जय जोहार संगवारी हो, आज थोड़ा स्टाइल के साथ व्लॉग शुरू करत हूँ। तो चलो ठीक है, अब मैं बनाने वाली हूँ घी। तो ये देखो दूध के मलाई, जो कि मैं बहुत सारा निकाल चुकी हूँ धीरे धीरे करके। अब एला मोला मिक्सी में पीसना है। तो ये देखो मिक्सी में पीस डारे हूँ धीरे धीरे से सबला करके, तीन चार बार पीस डाले हूँ मिक्सी में। अब एला बड़े वाले कढ़ाई में निकाल के अच्छे से मिक्स कर लेत हूँ। फिर एला हमन चढ़ाबो चूल्हा में, काबर कि मलाई है वो बहुत ज़्यादा रहिस, तो एला बड़े वाला कढ़ाई में निकाले हूँ। अब मैं जलात हूँ आग। मोर से तो आग बहुत मुश्किल से जलथे, फूक फूक के, फूक फूक के। देखो, तो अब धीरे से मिक्स करथन। तो ये देखो पूरा पानी टाइप हो गिस हे, अब उबले ले शुरू हो गिस हे। धीरे धीरे करके ये तेल निकलना स्टार्ट हो गिस हे। तो ये देखो तेल बन के रेडी है। अब हमन एला उतारना है, फिर एक ठो डिब्बा में डालना है। तेकर बाद देख सकत हो आप मन कि कितना मस्त घी बनिस हे। ये देखो हमर के घी, ये है आधा किलो से ज़्यादा।